नमस्कार गुरुळे ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां हयग्रीवमुपास्महे। श्री आदित्यहृदय स्तोत्र। ततो युद्धः परिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमव्यागतो रणम् उपगम्य ब्रवीद्रामं अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु यः सनातनं येन सर्वा नरीन् वत्सः समरे विजयिष्यसि। आदित्यहृदयं पूर्णं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं दयावहं जपे नित्यं वक्षयं परमं शुभं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्तशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको हेशः तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणन् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दप्रजापतिः महेन्द्रो दनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वसवः साद्या ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वन्यप्रजा प्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्या खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुः सस्वर्णरेता दिवाकरः हरिदश्वसहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मतनः शम्भुः त्वष्टा मार्ताण्डांशुमान् हिरण्यगर्भोस्त्रिशिरा सप्तनो भास्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्र शङ्कः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजु सामपारगः घनवृष्टिरपामित्रो विद्यवीदीप्लवङ्गमः आतपीमण्डले मृत्युः पिङ्गळः सर्वतापत्पनः रविर्विश्वो महातेजा रक्तः सर्वभवो नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते। नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्याश्वाय नमो नमः। नमो नमः सहस्रांशु आदित्याय नमो नमः। नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः। नम पद्माय बोधाय
मार्ताण्डाय नमो नमः। ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्ष्याय रौद्राय वपुषे नमः। तमोज्ञाय हिमज्ञाय शत्रुज्ञाय मितात्मने कृतज्ञज्ञाय देवाय ज्योतिषां पतये नमः। तप्तचामीकराभाय वह्नये विश्वकर्मणे समस्तमोभिनिज्ञाय रवये लोकसाक्षिणे नाशयत्येप वैभूतं तथैव सृजति प्रभुः। पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः। एव सप्तेषु जागर्ति भूतेषु जागर्ति एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः। एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च। यानि कृत्यानि लोकेषु सर्वाण्येषु रविप्रभुः। एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चित् नावसीदति राघव। पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम्। एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि। अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वदिष्यसि। एवमुक्त्वा तथागतस्थो जगाम च यथागतम्। एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा। आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परमहर्षमवाप्नुवान्। शुचिर्भूत्वा धनुराधय वीर्यवान्। रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागतम्। सर्वयत्नेन महता वदेतस्य दृढोऽभवत्। अदरविरवदत् निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः। निशिचरपति संशयं विदित्वा
ಸುರಗಣಮಧ್ಯಗತೋ ವಚಸ್ವೇ ಸ್ವರೇತಿ. ನಮಸ್ಕಾರ ಗುರುಗಳೇ. ಜ್ಞಾನಾನಂದಮಯಂ ದೇವಂ ನಿರ್ಮಲಸ್ಫಟಿಕಾಕೃತಿಂ ಆಧಾರಂ ಸರ್ವವಿದ್ಯಾನಾಂ ಹಯಗ್ರೀವಂ ಉಪಾಸ್ಮಹೇ. ರಾಮ್ ರಾಮ್ ಗುರುಗಳೇ.